एगो टाइम ऐसा नो आई टूट जाई दांत चाम झूल जाई गाल के है परान हाथ हवा में डाल के अब राजा करिका टी शर्ट वाला का पीछे वाला भाई होने से उठ कैले हम लाल टी शर्ट चाहत वाला पहले ही से आगे बैठे के बह गए एक दूगो नंबर ओहो कितना मिस्टेक भइल कोनो बात ना बालक भगवान होला तोहरा में से कुछ लोग खाई तो दुए नु दिलू एको रहे नहीं खेत पे कहीं का लगा घिच गाल के गिरत कहीं कि लोग बकुला दे आग में होई तो फिर मिली टूट जाई दांत चाम झूल जाई गाल के घिच है परान हाथ हवा में डाल के अब ही लहंगा लहरदार मिली है सहारा चोली मोटीदार मिली है जहिया आ जाई बुढ़ापा निहुर जाई बुरे खोजला पर ना यार मिली है जहिया आ जाई बुढ़ापा निहुर जाई खोजला पर ना यार मिली है पांच कोई और मन से कोई ले बड़ू यारी कवना का चुनारी भोर में हलूला सारी अब ही लहंगा लहरदार मिली है तारा भोजन वजनदार मिली है रहिया आ जाई बुढ़ापा निहुर जाइबू नहीं लोगो भातार मिली है रहिया जाई बुढ़ापा निहुर जाइबू अब तो लहक छक जमाना के गीत बाड़ी सौ अगे हनुमान जी के पूजा मेल बाजार जाम को उपलक्ष्य में रखी जाए हमने के 8 जाम के उपलक्ष्य में रखी जाए हनुमान जयंती के उपलक्ष्य में बने जाए वो उपलक्ष्य में जरा कृपा से वहां के महान बहनी उनकर नाम जपल बा पर्सनल एग्जाम होला तो राम विवाह जरूरी हो जाला पर्सनल एग्जाम में हो जा एग्जाम बकाइल बा ई हनुमान अब लड़का के जन्मदिन भइल बा फलाना तारीख के जन्मदिन में तो भइल के रह एक दिन पहले एग्जाम शुरू करा दो आ तब जन्मदिन मनावल जाए बिहान भइल तो जे जन्मे गवाई जराम विवाह ना गवाई एग्जाम भइल बा ओही तौर पर कि एग्जाम भाखर हलो तरा में तो 5 मिनट से कम ही में हनुमान जी के बारे में कुछ नहीं कहा तो वो सब नहीं कहलो तो लैदरिया पे हंस ले आ जतना हो बूढ़ऊ का कहलो बानू बिहान घर जाई त जानत नहीं का कही चांदा दियाइल बाकी सरवा बिगाड़ के लुहेड़ई क देले हम ही गाड़ी सुनब रउआ सब ना सुनब ऐसे 5 मिनट कोकोलू लायक चाहे नु काका दिया प्रसंग दिया बाकी अपन त जिला निमन बाकी 5 मिनट कथा सुनियो करवा सब रुक जाता नहीं ना तो पटना जिला हेलब जेउ कढ़ाइले कमलबास कुंवर हम बैठा रहनी कि रघुकुल रीता सदा चली आई आधा चौपाई बाकी रहे तो 10 गो लड़का खड़ा हो कहता सके घर चलो इशारा कुछ ना लाजे बाबा बुझाइल कि हम ढुक जाए कुर्सी के नीचे कि मुड़ी लफौनी कुर्सी तने नीचे रहे मुड़ी ढुकल ना वहीं का बहरी रखे पड़ल निर्लज टाइप में तो छोटा सा प्रसंग को हनुमान जी के सुनाओ तने हम मात्र बहुत कम समय खाली डणीर बनाए
और सब सुनब हो में भक्तिमय बात थोड़ा सा। हालांकि नायका भाई लोग तो कथा सुन के बता दिमाग में हो जाता है, सुने कि राम नाम आखिर का है हमने के पुरानिया